तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हरव परी, सीजी ब्लॉग में स्वागत करत हूँ मोर यूट्यूब चैनल में। जइसे कि संगवारी हो, आप मन देख सकत हा, हमन करे आए हन दर्शन। तो चलो, ऐसे ही मोर ब्लॉग में बने रहो। पहुँच गए हन, पूजा पाठ करके आ गए हन। अब हमन खाबो खाना, भूख लगत हे ना, तो चलो खाना खाए। अउ मैं का लेके आए हव? ऑटो लेके आए हव। काखर बर ऑटो लेके आए हव? ये देखो इधर आओ। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर यूट्यूब चैनल परी सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत हे और फिर से जोहार हे। तो संगवारी हो, आप सब कैसे हो? स्वस्थ हो, मस्त हो ना संगवारी हो? तो संगवारी हो, आप मन ला देख के ही पता चल गे होही कि हमन आए हन दुर्गा पूजा करे, जो कि मैं गांव आ चुके हूँ। तो गांव में आए हन पूजा करे संगवारी हो, मतलब कि दुर्गा पूजा करे। मैं और मोर देरानी हमन दोनों कोई आए हन पूजा करे। तो आप मन देख सकत हा, है ना, पूजा पाठ करे आए, नरियल वगैरह चढ़ाए ला। त एमे लइका मन रहिस हे, त एकरा मैं बोले हूँ कि वीडियो बना देवा बोल के, तो फिर लइका मन एकरा वीडियो बना दिस हे हमर, है ना। तो फिर हमन दोनों कोई मस्त पूजा पाठ करे हन संगवारी हो। लइका मन भी बना दिस हे वीडियो, तो है ना, वीडियो बन गिस हे। तो संगवारी हो, पूजा उजा हो गिस हमर, ओकर बाद हमन चढ़ा दे रहेन फूल, नारियल, जो भी कुछ चढ़ाना रहिस हे संगवारी हो, है ना। तो हमन एकरा चढ़ावत हन, है ना। दोनों कोई मस्त पूजा पाठ करे हन संगवारी हो, आप मन देख सकत हो। तो हाँ संगवारी हो, जेमन फर्स्ट बार मोर ब्लॉग ला देखत हव, तेमन जाके प्लीज मोर चैनल में सब्सक्राइब कर दू और वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा वायरल कर दू और लाइक करू, कमेंट करू संगवारी हो। तो आप मन मोर ब्लॉग में ऐसे ही बने रहा संगवारी हो। तहाँ फिर संगवारी हो, हमन ओसले अउ मतलब कि हमर गाँव म दो दो दुर्गा बैठे, त एक ही मतलब कि ओ पूजा करे के बाद एक दूसरा जगह हे संगवारी हो, त एकरा हमन भी पूजा करे आए हन, दोनों जगह ही पूजा करे के, दोनों जगह ही। तो ई जगह के भी आप मन देख सकत हो संगवारी हो, है ना। तो एकरा हमन पूजा पाठ ऐसे तो कर डरे हन, करे के बाद ही मैं एकर वीडियो बना डरे हूँ संगवारी हो। तो आप मन ला कैसा लगी, कमेंट करके जरूर बताहू। हमार गांव के दुर्गा दोनों जगह बैठे तो वीडियो बनाए हो, तो आप मन कमेंट करके बताओ काकर काकर गांव में भी दुर्गा बैठे हे, है ना। तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दो संगवारी हो। रानी अउ मैं हमन घर पहुँच गए हन। पूजा पाठ करके आ गए हन। अब हमन खाबो खाना, भूख लगत हे, है ना। तो चलो खाना खाए के बाद मिलबो। हो चुके हे, देखो, अउ मैं का लेके आए हव? ऑटो लेके आए हव। काखर बर ऑटो लेके आए हो? ये देखो, इधर आओ। ए देखो, चल thank you की एती देख। ले पकड़। अब thank you चाची कही। चलाओ सब फटक से आ जाओ। है, जाओ, एती आओ। तोर बर कुछ नहीं लाया हुआ है। तो संगवारी हो, आज के ब्लॉग बस इतना ही रही। और देखो बाबू सेकावत हे, ओ दे ओखर दादी ह सेकात हे, ओ दे कुटु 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 देखत हे। तो संगवारी हो, आज के ब्लॉग बस इतने तक रही। अगर वीडियो अच्छा लगे तो लाइक कर दो, कमेंट कर दो, शेयर कर दो, सब्सक्राइब कर दो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।